सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर में आज मनावल जा रहल हे होली। अपने सभे के रंग के परब होली के बधाई। बिहार में होली के परब कल मनावल जाए। बिहार में भाजपा और जदयू कैलन लोकसभा चुनाव 2024 लेल उम्मीदवार सभे के नाम के घोषणा। कट्टर ईमानदार दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल जेहल से चलावे लगलन सरकार। उपेंद्र कुशवाहा के भेटायल गैस सिलेंडर वाला निशान। बिहार में महागठबंधन में सब कुछ ठीक ठाक न चल रहा है। चंद्रयान लैंडिंग वाला साइट के नाम अब शिव शक्ति होयत। रक्षा मंत्री राजनाथ सिंह लेह में सेना के जवान के साथे मनौलन होली के परब। भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा के लग्जरी गाड़ी दिल्ली से चोर उड़ा ले गेलन। राजस्थान के झालावाड़ में एगो डंपर 5 आदमी के कुचल देल, 5 आदमी के हो गेल मौत। लुसियाना के प्राइमरी चुनाव में अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप और वर्तमान राष्ट्रपति बाइडेन हो गेलन विजयी। इजरायली हमला में 85 आदमी के है मौत के खबर। नाइजीरिया में अपहरित 300 स्कूली लइकन के 2 हफ्ता बाद छोड़ल गेल। अमूल कंपनी अमेरिका में दूध के पैकेट बेचल। विश्व शांति लेल गुरु पद से निकालल गेल बोध गया तक के पद यात्रा। डुमरिया के छकरबंधा में नक्सली सभे पर्चा गिरौलन। कला ज्योति संस्कार शाला में नवोदित कलाकार सभे के बीच बांटल गेल प्रमाण पत्र। फागुन पुनिया के अवसर पर फल्गु महाआरती के आयोजन कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में Rajasthan royal Lucknow super giants के 20 रन से तब गुजरात टाइटंस मुंबई इंडियंस के 7 रन से हरा दिलक। चैंपियन ट्रॉफी पाकिस्तान में तय समय पर होए। स्विस ओपन से बाहर हो गलन श्रीकांत। वार्लोस सौजन्य जीतलन ऑस्ट्रेलियाई ग्रां पी। अपने सभी के एक बार फिर से होली के बधाई और चल चलित भोलेटन काका के राम राम।